तो ना देखली कौन तोनी के बुढ़ापन कौन आवत पूछे। हां मौगी मौगी भी खाली मौगी के पूछिए ना हम ना खान। ए हमने के मार बात चोखा ना खान सो कहत तो जो कमा कमा के लियो साला एक ते एकरा कमा के लियो सब्जी लावे खातिर कहनिया तो जाके मने जबूर बरता। ए बाबूजी जितना पैसा नहीं कहते है जितना भच्चर भच्चर करके माथा खराब कर कह दे ना कि कमाए के टाइम में तुम खुद तरह से 1 रुपया ना मांगे। अरे तो कहिया कमाए के टाइम तारा। ए माई रुक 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 कहाँ है तुम रुक रुक पैसा दिलाओ। कौन सी खाते मिठाइयाँ लेते हैं एकरा नहीं खातिर। थे। मेरा को मिठाई खियाए के शौक बात ससुराली से मंगा ले चाहे जो कमो अब मिठाई कहीं ससुराली जाई तो जो कमो कहाँ बाड़ू रे? पनिया उनिया ला हो सुनाइयो पड़ल हतने भगवान ने जाने दिन भर खेत में मारा शाम के पनिया बिही बिना देही से तो ले जाए। तो ये सुनाती है ना मैं हम भी सुनाती है। अरे कहाँ बाड़ू पनिया दा हो का कहतनी जी तनी पानी लावा थक गई। अच्छा लिया बतानी ली पानी। अरे बड़ी टेंशन बा खेत में। कौन सी की टेंशन जी का भइल दवाई छिटा गलो बोल कुल गेहूं के खेत में कीड़ा लग गइल बा। आई रे राम ऐसा फसल होई कि ना तो भगवाने जनिया। तो ना ध्यान देम त का होई न होई हां तनको पानी बा में खेतवा में जर को पानी नहीं खे। तो मशीनिया से चला के पटवा दी मशीनिया ठीक नहीं खे ना तो मिस्त्री बोला के बनवा दी। और हिन तो ही आओ कहां बा बबुआ घर में बड़ा सा ए, का ससुर के हम का बोली तनको लाचार नहीं के होता रे। अब हमरा से का कहते हैं हम कहत बोलत बोलत थक गइल बानी अब हमरा तू मतारी बड़ी तो कम से कम तू ना समझा सकेले ओकरा के। समझाओ हम एकदम थक गइल बानी अब हमरा से कुछ समझे वाला एक नहीं के नहीं पसंद बेटा होके तब चाहे पतो होके तब अच्छा जाए दे अपना इज्जत नहीं के उतारवाए के नया नौर शादी भइल बा जाए दे अब का बोल। तो का है और केहू के नया नया शादी ना होखेला अब हम का सिखाई अब तू घर में रहत रह तू ना सिखेबू तो हम सिखा जाए। तो का है रहुआ बबुआ के बोल नहीं की सको जोड़ीदार बेटा बा तो ओकरा हम का बोली तू ही बोल। बोले ना कि हां भाई काम धाम कर जगहनी खेतों पे दवाई छीटे त ना ले जाला ओकरा यदि सर में रही तो हमरा संगे ना जाई। तो रहुआ चला कहती रहुआ बाबूजी कहती कि ना कहती अब देखा तनी कि नया नौर शादी भइल बा तो हम का कहे जाई। हमनी लेखा बा कि आज शादी कोई नहीं कल खेत पे छूटत तनी आजकल के फैशन तो देख चल ठीक बा। बाबूजी का भइल वो खेतवा कमा हो गइल सब। हां हैं देखे के नहीं के जाके जे हमरा ले पूछत रे हैं तो पूछ दिन तक काले तक खिसिया तो रहो। काहे खिसिया तेरे दिन भर घरवा में जे रहत रहे से का धारी जाके तू नहीं के देख सकत 10 मिनट खाती। अब पूछ दिन तक बड़का वाला तो भाग पड़ गई। सब्जी खत्म हो गइल बा सब्जी लिया आलू प्याज लहसुन सब कुछ खत्म है हरियर सब्जी लेते हैं हम लोग। सुनाई पड़ल हाँ पड़ता है। जो जाके सब्जी लेते हैं जइबे जा बाबूजी तू ही लेते ये सब्जी जा जा सब्जी तू ही लेके आवा जा। अब एकरा ले हम का बात करी तू ही बोला सब काम बाबू जी करियन तो अते क्या करबे सब्जी लिया खातिर बार रिश्ते ला दे तो का हो गइल सुने ना। हां और भिंडी जरूर लिया हम भिंडी की सब्जी ज्यादा खाएंगे। ए जी सुन तनी और कुछ फरमाइश बा मिठाई खाए के मन बा लेते हम तो। मिठाई खाइबू कौन कौन का उजर का करीब का हां कौन खाइबू काला वाला काला वाला गुलाब जामुन और सुनो ना जलेबी खाइबू कि सिंघाड़ा जलेबी और रबड़ी साथ होते हैं सिंघाड़ा ना खाइबू। ना ए बाबूजी पैसा तो जाके मिठाई लाओ मुंह का तक अभी एकरा के कहानी है कि तनी सब्जी ले तू कहलू है ना सब्जी लाए खाती तो हम थक गए इतने शौक बा तोरा मेहरारू के मिठाई और रबड़ी खियावे तो बबुआ कमो। अरे टाइम है तो हम कमा ले माई
सुन ले ला पैसा लो जाके लेते हैं एकरा खातिर। पैसा डाड़ में फरत था की तरह पैसा नहीं है। अभी सब्जी लाए खाते हम कहने तो कहते रहे कि बाबूजी तू चल जा। अभी देखते दवाई छीट के तुरंत खेत पे नहीं है। अब फिर कहते हैं कि बाबूजी तू चल जा सब्जी लाए खाती और शौक में भिंडी खाए खाती। बोल नहीं देता हमार बतवा कटावन लगता। ना कटावा ना लगी हम तरह बहस बाबू नहीं कर अबे सकत। तब सब्जी ले आवे खातिर तो जाए खातिर तैयार ना भइली है। आ मिठाई ले आवे खातिर गप से ना कहत रही बाबूजी पैसा तो मिठाई ले आवे जाए बा। ओ बेरा तो टंगड़ी नहीं खा दुखात। टंगड़ी में जोन तो 1.5 बित्ता का टंगड़ी बा हमें बाठा नहीं के होत। ए माई बतवा काहे ना सुनी काहे इतना भचर करेलिस। अरे हम तो बचबा हम तो पागल न हो गइल बानी। सठिया गइल बानी। तो तू अपने से पागल बनत रे। ते निमन नु बाड़ीस। दे दी अपना लाडला के रुपया गिन के दे दी। तारा लगे पैसा बात तो सुन दे ठीक ना। तू लोग के तो समझे के चाहिए नया नौर शादी भइल होटिए। तुम जाई सब्जी लावे झोला ले कौन ने उतना दूर। हम मिठाई लेवे हुर्रे खातिर मोगी के हुर्रावे खातिर। तो मिठाई तो बगले से लेके आए। तो जो कमा के लिए आओ तोरो के लिए आदमी खा लिए। ए बेरा रहे दी माड़ भात बनती वे सब खाई। हमार बात ना खाए कह देते नहीं। तो खेत में काम करते हैं कि पैसा बाकी हम सब्जी लाई। तो रहे दी मत ले नाई माड़ भात चोखा बनती वे खा लो। दू आलू बा बना के हम खा ले माड़ भात खाइयो सुनोनी के। कहती मार बात चोखा खाए के। ना हम ना खान। तू नहीं ए हमने के मार बात चोखा ना खाए सो कहते नहीं। तो जो कमा के लियो साला एक तो एकरा कमा के लियो नोट देखल जाता तबो तोरा बाजार जाए में तोरा परेशानी बा। तो कमा के लियो खो अपने में मेहरा के खियो। चली जी माड़वा साला एक तो एकरा कमा धमा के नहीं खे और ऊपर से देखत तारू फरमाइश पैसा दा मिठाई लावे खातिर ई लावे खातिर ऊ लावे खातिर सब्जी लावे खातिर कहनिया तो जाके मने जबूर बरता। ए बाबूजी जितना पैसा निकलते है जितना भचर करके माथा खराब कर कह दे ना कि कमाए के टाइम में तुम खुद तरह से 1 रुपया ना मांगे। अरे तो कहिया कमाए के टाइम तारा आई नु इतना चिल्ला पर देख कितना छाला पड़ गइल बा टांगर। तो हम ही करिए कि छाला पड़े। 10 थोड़ी ना का बहस कइले बनी जी। अरे 10 गो हमार बेटा बाट एकरे खातिर कमाता नहीं। हां तो दे दी तब का सोचे तनी तब दे दी रुपया जब एक ही बेटा बा एक ही खातिर कमाता नहीं तो तारा लगे बा तो रोवन कहतनी कि तारा लगे बा बात द हम ना दे दी जा तनी माड़ भात बना देवे ए बाबूजी। खाए ना तो मत खाए। का बोल रे ए माई रुक कहाँ है तो रुक बोल पैसा दिलाओ कौन सी खाते मिठाइयाँ लेते हैं एकरा नहीं खातिर। खे मेरा के मिठाई खियाए के शौक बा तो ससुराली से मंगा ले चाहे जो कमो। अब मिठाई कहीं ससुराली जाई तो जो कमो हम करी ना। भगवान हाथ गोड़ नहीं खे देलन। अई जान जो कि बुढ़ापा में हम ही तो का सहारा अरे है। जो ना कह दे तो नहीं। बेटा रहो चाहे मत रहो बड़का सहारा करियन। कितना सहारा मिला तो देखा अभी तो देह जांगर चलत तो तभी हाल बा। देह जांगर बैठ जी तो और का जाने का से होई। तो ना देखली कौन तो का बुढ़ापा में कौन आवा तो पूछे। हां मौगी भी खाली मौगी के पूछिए। एकरा लगे जिंदगी हम के लगत ना चली समझ गेले। दू पैसा बचाई है एकरा फेरा में मत रही मौग मेरा का फेरा। बोली देखा तारू कैसे बदल गइल बा। चली जी मार बच्चों का बनाओ तनी खा ले। चली सुन छोड़ी होनी के जाके तो जाता नहीं। अब तू अपन कमो धमो अपन देख बेटा ठीक छोड़ी ना। ना कमा चाहे अपने मेहरारू के भूखे रखो से काम अब मतलब हमरा ले तारा कोनो मतलब नहीं खे। चली अब अपन देखिए खेती बाड़ी जब जाता नहीं जब पैसा ना देबो चली घंटा बा ले हमर शरीरवा में दे कहीं पैसा बा तो ले पैसा ना देबा लगता कि डांड में फरता नौकरी करता नहीं पैसा ना देबा। अब कमाई गो तो पैसो ना दिलस कि तोरा मिठाई खिलाई। हम ना चल जाए मायके अपने। अब तू हम बोले लगले। सुन कल जाते रही कल तुम काम के थी करे पता करे या आज हम फोन से पता करत रही। अब हम खुद काम करें और खुद घर संभाले। अब जो तोरा खाए के पिए के कपड़ा लग जो चाहिए हम सब दें। अब जाते रही हम काम खोजे सुन ले। अब हम मालिक बने ये घर के। ठीक है। हाँ जैसे मैं वो कैसे डांटते रहा हम मार भात खिलाओ तो सुनो कमात नहीं की तो इतना ताना देते रहो सुन तो बाद में तो और छोड़ दिए घर से निकाल दिए सुनो जाते अब कमाए कोई ना करियो सुन घर के मालिक हम बने ठीक जा।